आई रउए नु घर बा। नैहर आवे में इतना सोचे के का बात बा। जब मन करे तब आ जाई। हमेशा नैहर आवत जात रहे के चाही। वाह हमर पतोह कितना अच्छा बाड़ी। एंगा तो भौजाई सन ननद के देख ना सकेली सन। हमर कनिया बुलाव तारी। ठीक बा। ए कनिया का कहलक हिय बबुनी? मम्मी जी दीदी थोड़ी रली ह, इ त फुआ जी रनी ह। हैं? फोन करके कह दो कि हमनी के सब परिवार जाता ही सो कुम ना है। जी चाची जी। तहर सास हमनी के दियादिन हई। हमनी पर कितना अत्याचार कइले बड़ी हमनी नु जानत नहीं सन। तहरा के ठीक से राखत तारी नु। जी अभी नया नया नु बड़ू, यही से अभी नागिन के फोन अभी फैलल नहीं थे। सावधाने रही बाद में बुझाई। ठीक बा चाची जी। ए कनिया केकर फोन हो? चाची जी के। तैन दो तो फोनमा। का हो? हमरा से बतियावे खातिर तहर टाइमे ना मिलत रहल। पतो हमार जहिया से आयल बड़ी तहिया से तू रोज फोन करत तारू। कहीं कान नहीं खुनु फूकत, सिखावत पढ़ावत नहीं खुनु हमरा खिलाफ। ना दीदी हम ही सब काहे के कहे जाई। हम तो ये कहत रहनी है कि हमार दियादिन बहुत अच्छा हई, उनका सेवा उवा करी ह, ठीक से रही ह, ठीक से रखी ह। हम काहे के शिकायत करे? बाप रे बाप त धरा गई रहनी है। हमनी के सास बहू के जोड़ी के एगो गाना आइल बा जौना के नाम है बेले के पड़े रोटी। तो जाके यूट्यूब पे सर्च करी बेले के परे रोटी मिंटुआ सॉन्ग रउआ के मिल जाई। बाबू हम सीधा बनी की तो नानी। का कही दादी, हमार दिमागे नहीं खे काम करत। तो वो दोनों आदमी सीधा बनी जलेबी जैसन। हमनी के सास बहू के जोड़ी के एगो गाना आइल बा जौना के नाम है बेले के पड़े रोटी। तो जाके यूट्यूब पे सर्च करी बेले के परे रोटी मिंटुआ सॉन्ग रउआ के मिल जाई। माँ हमनी के वैसन बेटा पतो ना ही सन कि अपने ऐश से जी इंसान आ माई बाप कष्ट में रहो। तारा घर में एसी लगा देले बनी सन, तू आराम से एसी में सूत, हमनी के पंखा में सूत रहे हम सन। ठीक बा। चलो वाह हमार बेटा पतो कितना अच्छा बा। हमरा ला एसी लगवा देलक, तनिको गर्मी महसूस नहीं के होत। कितना अच्छा लागता सूते में। दादी बड़ा गर्मी लगाता, हमू एसी में सूत जाई। आओ बाबू हमरा आओ सूत रहो। मम्मी जी बड़ा गर्मी लागता, हम एसिया में सूत जाई। आओ सूत जा। बड़ा चलाक बालू लोग दोनों माई बेटा, हमरा गर्मी में छोड़ के चले लोग। बाप रे बाप बड़ा धक्का होता। ये तो आके सब दाब दिलों से हमरा के। ऐसे अच्छा रहती कि अपने घर में एसिया लगैतन सन, हम पंखे में सूत जैती, कम से कम चैन से सुतती नु। हमनी के सास बहू के जोड़ी के एगो गाना आइल बा जौना के नाम है बेले के पड़े रोटी। तो जाके यूट्यूब पे सर्च करी बेले के परे रोटी मिंटुआ सॉन्ग रउआ के मिल जाई। लाओ समोसा खा। ना ना एक्चुअली हम डाइट पे बनी नु। जा लाइटे कट गई। बाबू हम देख बाबूनी में तोरा मेहरारू में लड़ाई होता। चल जल्दी चल। अरे बाप रे बाप मर गई नी। छोड़ी हमरा के उतरी दे पर से हमरा ना उतरे। ए का कर दरिस? जाना रे बाबू का भइल ह? भाभी रउआ कितनी चुकी बानी? रुकी एक मिनट, तनी अपन वजन ना पीता। बाप रे बाप दीदी कितना मोट बने रहुआ। अब इनका पता चलत होई कि हमार कितना वजन बा। भगवान करस नु हमरा हर जन्म में नु तोहरे नियर पतो मिलो। कमे चांस बा मम्मी जी। वैसे काहे कहत तारू?
मम्मी जी ए जन्म में नु हम एको को पाप नहीं की करत। मैं है सब कपड़ा पुरान हो गइल बा, एकरा के फेंक देता नहीं। हाँ बबुआ फेंक दो, जाम लागल बा घर में। फेंकत काहे बानी? हमरा भाई के दे दी, पहन जाई। बाप रे बाप, होई देखो ई सब सामान नैहर ढोए के फेर में बिया। एगो काम करी, फेंकिए दी सब। का भइल मम्मी जी, काहे उदास बनी? देखो ना कनिया, रात के सपना में देखिए नु कि जमराज आइल बा आ कहता कि बुढ़ियो अब चलो तहर टाइम आ गइल बा, बोलो स्वर्ग में जइबू कि नरक में। रउआ का कहनी है? तो हम कहनी कि जहाँ ले चले के बा ले चलो, लेकिन हमरा साथे हमरा कनियो के ले चलियो। तो फिर यमराज का कहलक ह? उ कहलक कि उ चुड़ैल के तो पहले ही हम नरक में धोआइल बनी।